कौन खाऊ लिसी दे मत दे ना हाथ दो से मीठा लगू कौन लगू पिता दीदी पइला दीदी पइला जान देखियो हाँ गोड़ अच्छी तो जान देखियो हम लिसी पड़ जाइए गोड़ कौन है लिसी दे पानी जी कि आम शुभ पड़ जाइए पड़ी गोड़ भांगी जाइए पानी नेसुंच केमी पइलु देखे ना गोड़ पानी कस बोल दीदी पइला केमी पइला ए कही से पइला कौटी पइला गोड़ कौन है देखीदेन देखी पार्थे आम लिसी देखो शुभ गोड़ कौन है गोड़